जैसे देख सकत संगवारी हो, ये नानकुटी गाड़ी है और तो फिरूं दिन रात लगातार मैं जागता फिरूं, भोलेनाथ के साथ मेरी बनती है सही, उसे नचाने का शौक है, मैं नाचता फिरूं। तो जैसे कि देख सका संगवारी हो, आप मन हमला देखत हो यहाँ, मोला पता है। तो आप मन हमला मत देखा, आप मन ए भैया मन ला देखा। ए में संगवारी हो, सुबह सुबह, हाँ। सुबह मतलब चालू होथे आप मन 7 बजे से लेकर पूरा संगवारी हो 2 बजे, 3 बजे तक। हाँ। डोसा, इडली, सांभर हो का, का का नहीं बनथे, बहुत कुछ बनथे। अउ ये शक्ति में संगवारी हो, सुबह सुबह आप मस्त नाश्ता कर ला। कहाँ मेर, आप मन बता दो, सुन केसरिया मेडिकल हवय, अउ आगे में हॉस्पिटल है, आगे पीछे में है हॉस्पिटल हवय। ओए में संगवारी हो, दुकान होटल हवय, नाम तो कहूँ मैं लिखाए नहीं, आप मन नहीं बताओ। हाँ, नाम गुप्त है, गुप्त है, गुप्त है। गुप्त है, लेकिन बहुत चलथे, आप मन भी आवा यहाँ खावा। अउ जैसे जगह संगवारी हो, हमन खाएन, हमन आप मन ला नहीं देखा पाएन, काबर कि हमन पहले खा रहेन, भूखा रहेन ता। अब देखा, आओ यहाँ। देखा, कैसे बनाते हैं। पूरा एरिया। पूरा एरिया। हो गया? हाँ संगवारी, फाइनली स्टेशन में आके बैठ गए हन। अउ ए भूपेन के होथे दरअसल पेपर, एला जाना है आर्मी में। कॉमेडियन नहीं बनना रहिसे ला पहिली ले, नहीं रे? हाँ। त तैं हा कै किलोमीटर कूद लेथस? वो फैशन रहिसे, कला है। हाँ। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। मीटर कूद लेथस? मैं एक दिन मा हाँ। रेंगथा तेला बता धन कूदथा बीच में। कूदथस, कूदथा तेला बता। 4 किलोमीटर। और के कूदथस? ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो। हाँ, तो कूदथस। मैं बड़का कुत्ता। ना, मैं बड़का कुत्ता। हाँ, संगवारी बिलासपुर के लिए फाइनली स्टेशन। ए, देखो, बड़का कुत्ता है, दे, दे, दे। ए, देखो, पार, ए, बड़का कुत्ता। नहीं, संगवारी हो, कुतिया कर भी। अब बैठे हैं संगवारी, पंखा वंखा चलात नहीं, देखा, एक गर्मी में पंखा चलात नहीं, सरकार से निवेदन है कि पंखा वंखा बना के बड़का कूलर लगवाए, सरकार से विनती है। ए, मंगोइया वाला सरकार। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। बड़का कूलर लगाए हैं, जबर जबर यहाँ, बहुत जबर जबर कूलर का। हाँ। तो मैं एक ठो बात कहना चाह, छत्तीसगढ़ में दू ठो सरकार, मतलब भारत में एक ठो चाउर लेने वाला नहीं रे? मैं चाउर लेने वाला। हाँ, एक चाउर देने वाला। त एक झन हर एक झन ते संगवारी हो। तो ओकर समोसा बनाथे मस्त मस्त एकदम संगवारी, खाए के मन लाग, लेकिन नहीं खान। तो चला, चल, चल, ले जा। हे, हे, ला, ला, ला। हे, हे, ला, ला, ला। संगवारी खतरनाक भीड़ है और कुछ बोल भी नहीं सकन, काबर के नहीं सुनाए। तो चलथन डायरेक्ट, आप मन ला दिखा दन। हे हंसिनी, हे हंसिनी, हे हंसिनी, हे रागिनी, तोही ला मैं गावंव, तोला सपनावंव, तोही ला मैं गावंव, तोला सपनावंव। मैं सुधि ला मोरे गवा देंव, मैं देवी देवता भुला गेंव, मैं सुधि ला मोरे गवा देंव, मैं देवी देवता भुला गेंव। अतिया, अतिया, ले क्या? दो तो संगवारी हो, हमन जाबो कहाँ? भैया, भैया। बिलासपुर। बिलासपुर। तब बिलासपुर वाला ट्रेन ला छोड़ दे ना, हाँ। काबर कि उठा, उठा ना। बिलासपुर वाला ट्रेन ला हमन छोड़ देन, काबर कि वो धीरे चलाते इसे। ऐसे। अब हमन मंगाएन हेलीकॉप्टर, यदि हाँ। आसपास में उतरे जगह नहीं, लेकिन थोड़ा दूरिया में उतारी वहाँ, हाँ। वही में जाबो हमन, नहीं हो। अउ ऐसे फांस मारे कि पकड़ डारी संगवारी हो। अभी हम पहुंच गए देखा जांजगीर, तब यहाँ जाओ बिलासपुर। हाँ। नहीं रे? हाँ। ये तो नैला है भाई। ए, नैला। अरे नैला अउ जांजगीर जुड़े हैं जी। हाँ। चला, आवा। चला, आवा हो। तो जैसे कि देख सकत संगवारी हो। चला, तू ही बोला, चला। भाई नरेंद्र सरकार कर आज मुलाकात करके बहुत मजा आइस हे। एकर से दिल से धन्यवाद है और एकर भाई के वीडियो ला लाइक और सब्सक्राइब करा। बिल्कुल, बिल्कुल, करा। सब ला जय जोहार, जय संगवारी। हाँ, और तुमन लाइक करिहा ना, तो तुमन डौकी लइका सब ला खुश रखनी रे। एकदम मजा में। करा लाइक, कमेंट, शेयर दबा करा। कैसे भूपेन? ऑटो में, ऑटो में, ऑटो में। जय जोहार। हाँ। अब नहीं याद आती, केरी मन है पता। तो जैसे कि देख सकत संगवारी हो, हमन आ गए गार्डन। और गार्डन के नाम बांधा तालाब। और यहाँ संगवारी हो, शंकर भगवान अड़का बड़े, अड़का बड़े, अड़का बड़े कि मत पूछा। और पार्वती घला बड़े है। साहब मन ला दिखावो संगवारी, और अंदर बहुत मस्त है। और वहाँ चेयर वाला के नी जी, कैसे? अरे बहुत झूला है बड़े बड़े। हाँ। तालाब है, वो नाव और सब कुछ है, बोट। हाँ। और वो हमन वहाँ। तो संगवारी हो, हमन हो सके नहा भी लेबो, कोई दिक्कत नहीं। बाकी चला तो फिर जय जोहार सर। जय जोहार। चला संगवारी हो, अंदर चलथन। तो संगवारी हो, मैं फाइनली आ गए पार्क के अंदर। और नेक्स्ट ब्लॉग में आप मन देखो ये संगवारी, यहाँ में ला मैं दिखा रहे हैं, लेकिन अंधेला हो गए रहिसे, तो पूरा नहीं दिखा पा रहे हैं। लेकिन यहाँ अभी मैं दिखाऊँ आप मन ला ऐसे ऐसे चीज, ऐसे ऐसे ये सारा बेटा बिहने लागे है संगवारी हो, नहीं चाहा नहीं जाए वहाँ करके, लेकिन एला मैं लाए हाँ। अब चलते हैं तो काम नहीं है। अभी हमन दिखाबो आप मन ला का का दिखा जानता संगवारी। यहाँ ना बड़े बड़े डोंगा है, डोंगा डोंगा, वो ए दे दिखाए दे, दिखाए दे लाइव। अरे दिखा था। ओ भैया धोखा। सुन ना। आराम सारा। देख सकत संगवारी हो, डोंगा है। ये फंस गया सीएम। अरे पोंगा है, मतलब एती। और बाकी आप मन ला चार जगह सुना रहे थे। चढ़बो आज संगवारी, आज पक्का चढ़िया मैं। वो दिन आ रहे नहीं चढ़ पा रहे, लेकिन आज आप मन के भाई चढ़ही। नरेंद्र, दुहुल डोंगा कहात रहे हमारे। लेकिन संगवारी हो, कसम से कहा था, सुन ना, रील बनाबो। मुंह कान नहीं धोए ना तो अच्छा नहीं लागत है। और अउ ना, एक दू झन लड़की मन देखत हे, करिया दिखत हन, त अउ मजा नहीं आत हे। अउ ना संगवारी हो देखा, हाँ। ओमन हमन मत जाना, हमन स्टार है के, हमन नहीं जाना, अउ असल लाइन मात का लाइन मार बड़ मजा है। बड़ मजा है का, बड़ मजा है। एकर कहे के मतलब लेकिन जान दारिस का देखा। जान दारिस है। एतिक सीन मस्त है, एतिक। हाँ। तो संगवारी, आप मन ला एक आदमी से मिलाना चाहत यहाँ। Subscribe now and press the bell icon. Never miss an update. ए दे। त कहाँ आए हस? मैं ये रही तंग आ रहे हैं। का बा आए हस? अदो कोने? देख, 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 कोने वहाँ? अरे। तो संगवारी चला देखथन त मजा। ओई दे रे दिबाखा लहू निकाल दे रे सारा बेटा, आजो कोच की सोई में दे। ए ना, हाँ, ना, मोरो निकले रिस, मोरो निकले रिस। मेरा दिल था अकेला, तूने खेल ऐसा खेला, तेरी याद में जागूं रात भर। बाजीगर। हाँ, मैं बाजीगर, सबसे अलग, सबसे असली, डिफरेंट कैलिबर। हमसे मस्ती सीधा पप्पी तेरे आंसू पर। हम गेम रखते मुट्ठी में, हाँ जादूगर जादू। आज संगवारी हो, आप मन ला मैं डोंगा दिखा, डोंगा, डोंगा जानथा, डोंगा काला कथे डोंगा। कड़का भाई देखे आवा। चला देखात हूँ पाला, फेर वीडियो लम जाही संगवारी हो। और ऐसे ऐसे अच्छे चीज देखे बर आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब करके रखा, मैं नहीं जाना। अभी करा, चला देखता था। हाँ ना? किरण, तू है मेरी किरण। आ जाबो। हाथ में दिल दिखात। ये कतका तगड़ा है संगवारी हो, लेकिन अभी हैसियत नहीं हमन के, हैसियत होही त आबो। संगवारी हो, एकर अंदर म ना बर्थडे मनाथे, कपल मन बर्थडे मनाथे, अउ कुछ कुछ जो भी अपन जो कार्यक्रम रथे, तेला एकर अंदर म करथे। और ऊपर ह मस्त भी दिखाथे, और एतिक लोकेशन भी तगड़ा हे दे। और वहाँ पे नरेंद्र देखा संगवारी, वहाँ पे ब्लॉग बनाथे अपन। और अभी हमन बिलासपुर म हन, बहुत ही मजा आथे। और ये मेर ले मोबाइल ह गिर गे तो समझ गए। बाकी सब लड़कियन देखा थे, डर लागा संगवारी लेवा, मैं अकेला हो गए हैं बहुत ही जहाँ। हाँ, हाँ।